जय झूलेलाल दोस्तों, हलो त मिली करे ठाहियूं था टेस्टी डिलीशियस सिंधी चिथियल गोगड़ू। हिते मां कूकर खयो आहे। कूकर में अधु कणची भरे करे तेल जो विधो। तेल खे बढ़िया सां तपाए वठंदासीं। तेसि ताईं हे जो साई थूम जो अछो वारो हिसो आहे न, हिन खे अदरक कुटण वारे में कुटे था वठूं। छोकी साई थूम हिन में ज़रूरु पवंदी आहे, हिन सां ई बढ़िया टेस्ट ईंदो आहे गोगड़ुनि में। त हे अछो वारो जेको थूम जो हिसो हुयो, हिन खे कुटे करे मां तेल में विधो आहे। हिन खे कुछ सेकेंड्स बस असां पचाईंदासीं ताकि हिन में हल्को सुनहरो कलर अची वञे। हिन खां पोइ हिते मां हिन में विधो आहे बसर। त हिकु वॾो बसर हुयो जेके मां हीअं रफली वढे करे हिते विझी रखियो आहे। मां हिते पाव खनि गोगड़ू खया आहिनि, त पाव गोगड़ू में तव्हांखे हिकु वॾो बसर लॻंदो आहे। बसर खे न असां हिते वधीक गुलाबी न कंदासीं। जीअं बसर में हल्को सो गुलाबी कलर अची वेंदो, बसि हिन में असां सभु सामान विझंदासीं। हे ॾिसो, हिते मां पाव खनि गोगड़ू खया हुया जेके बढ़िया सां धोई करे छिले करे मां हीअं नंढो नंढो वढे वरितो आहे। हाणे तव्हां ॾिसी था सघो बसर जेको आहे हिते पंहिंजो कलर थोरो मटे थो। त तव्हांखे बसर केतिरो पचाइणो आहे इहो मां तव्हांखे ॾेखारियां थी। हे ॾिसो, जंहिं महिल बसर में हल्को सो सुनहरो कलर अचणु लॻे न, बसि तेॾी महिल ई तव्हांखे हिते विझणो अथव टमाटो। त हिते मां हिकु वॾो टमाटो विधो आहे। अगरि नंढा हुजनि त ॿ टमाटा विझो, छोकी टमाटर विझण सां न गोगड़ुनि जो कसारोपन ख़तमु थी वेंदो आहे। हाणे मां हिते मसाला थी विझां, जंहिंमें मां विधो आहे लूणु टेस्ट जे अकॉर्डिंग, अधु नंढो चम्मच ॻाढ़ा मिर्च, हिकु नंढो चम्मच धाणनि जो पाउडर और अधु नंढो चम्मच हैड्र। सभु शइ विझी वरिती। हाणे मां हिते गोगड़ू थी विझां। हे ॾिसो, गोगड़ुनि खे जीअं आलूनि जा गतरा वढंदा आहियूं उन बिल्कुलु उअं ई नंढा नंढा वढे वठिणा अथव तव्हांखे। इन जे साथ ही हिते मां विझंदमि साई थूम। जीअं मां तव्हांखे ॿुधायोमांव कि साई थूम सां गोगड़ुनि में जाम सुठो टेस्ट ईंदो आहे, त हिन खे बिल्कुलु बि स्किप न कजो। हाणे सभिनि शइ खे असां हीअं बढ़िया सां कड़छी सां मिक्स करे वठंदासीं। थोरो सो हिते पाणी विझंदमि, वधीक भरे करे पाणी न विझणो आहे, बसि थोरो सो पाणी विझंदासीं। गोगड़ू अगरि ताज़ा हूंदा अथव न, त हे पाणी पाण छॾंदा अथव। इन लाइ बसि थोरो सो हीअं बसि कणछी ॾेढ पाणी विझी रखिजो। हाणे सभिनि शइ खे बढ़िया सां मिक्स करे करे कुकर जो ढकु लॻाए करे हिन खे 4 सीटियूं असां तेज़ बाहि ते लॻाईंदासीं और 5 मिंट धीमी बाहि ते हिन खे रखी रखंदासीं, जंहिंसां कि गोगड़ू बढ़िया सां ॻड़ी वेंदा। छोकी असां हिते चिथियल गोगड़ू था ठाहियूं न, त असांखे गोगड़ू बढ़िया ॻड़ियल खपनि। कुकर जो प्रेशर निकिरी वियो आहे। त हाणे हिन तरीक़े सां कणछी जे बैक साइड सां मां हिन गोगड़ुनि खे चिथां थी। जीअं असां चोखो ठाहींदा आहियूं न, बिल्कुलु हुन तरीक़े सां असांखे हिते गोगड़ुनि खे बि चिथे करे हिन जो चोखे वांगुरु ठाहे वठिणो आहे। हे ॾिसो, और हिन टाइम ते मां हिन खे तेज बाहि ते रखी रखियो आहे, जंहिंसां कि हिन में जेको एक्स्ट्रा वाटर निकितल आहे उहो खजिजी वञे। त हे ॾिसो, असांजो टेस्टी डिलीशियस सिंधी चिथियल गोगड़ू ठही करे तयारु अथव। बसि हिन में सावा धाणा विझंदमि और खाइण लाइ हिकदमि रेडी अथव। त तव्हांखे इहा सिंधी रेसिपी कीअं लॻी मूंखे कमेंट करे ज़रूरु ॿुधायो। वीडियो वणी हुजे त असांजे पेज खे ज़रूरु फॉलो कयो और वीडियो खे लाइक कयो, हिन खां वधीक शेयर कयो। मिलूं था अगली रेसिपी सां। तेसिताईं जय झूलेलाल।